तो नमस्ते प्रणाम स्वागत पर हुआ सबके राइटर के राज के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते रहुआ सभी बढ़िया होखब अच्छा होखब। तो रहुआ सबन खातिर लेके आ गए बानी बिल्कुल खतरनाक बिल्कुल दर्दनाक बिल्कुल ब्लास्ट मैटर भोजपुरी नवरात्रि स्पेशल माता के विदाई गीत। उम्मीद करते रहुआ सबके बेहद पसंद आई। अगर एक रहुआ बढ़िया म्यूजिक बनवा के बढ़िया से दिल से गायकी कही तनी तो 100% बाकी गाना और मार्केट में ब्लास्ट करी। लेकिन ऐसे पहले रुआ समन से एगो बात कहल चाहब कि अगर रुआ गायकी में इंटरेस्ट बा आ गायकी पसंद बा गायकी कल चाहत नहीं गायकी में कदम रखले बनी और रुआ के बढ़िया मीटर नहीं मिलत बढ़िया गाना नहीं मिलत बढ़िया से तो बंदी नहीं मिलत तो रुआ अगर हमारा चैनल पर आ गए बन तो रुआ समन के निराश पहले के जरूरत नहीं है। काहे से कि रुआ समन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले हिंदी में होके चाहे भोजपुरी होके चाहे रुआ अपना मनपसंद के कोनो भी मैटर लिखवा सके ट्रैक पर होके चाहे नया कंपोजिशन होके चाहे लव सॉन्ग ऑर्केस्ट्रा सॉन्ग बेवफाई सॉन्ग पूर्वी निर्गुण भजन लोकगीत लयदारी रंगदारी जातिवाद सॉन्ग चाहे जिला स्पेशल के गाना चाहे सैड सॉन्ग चाहे छठ पूजा के गाना चाहे वो अपना कोनो भी पसंद के गमेटर लिखवा सकिले वो बिल्कुल उचित चार्ज पर। तो ये से कहल चाहब रुआ समन से कि रुआ अगर हमारा चैनल पर आ गए बनी चैनल पर पहला बार बानी तो चैनल के लाइक कर दी सब्सक्राइब कर दी बेल आइकन प्रेस कर दी ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रुआ समन के मिले। अगर वीडियो रुआ सबके अच्छा लगा था गाना पसंद आता तो एगो प्यारा से कमेंट कर दी। चलिए देर ना करते हुए आज के मीटर दखल कैसे बा का एकर लय बा का एकर धुन बा ये रुआ समन के हम गा के बताओ तो उम्मीद करते रुआ सबके बेहद पसंद आई। तो चलिए देखिए आज के गाना कैसे बा। एगो भक्त माई के विदाई के बेरा माई से आराधना करते रहे कि हे माई आखिर 9 दिन में हमरा से ऐसा का कमी हो गई कि आज तो हमनी के छोड़ के जाता रू। देखी कौना भाव में माई से अर्जी करते रहे माई से निहोरा करते रहे कि हे माई आखिर हमनी के काहे छोड़ के जाता रू। देखी कैसे कहते रहे कहीं से वह कई मैया राउरी धूम धाम से कहीं से वह कई माई राउरी धूम धाम से हे माई कि कहीं से वह कई मैया राउरी धूम धाम से कहाँ पोता करे जामा विदाई के मोर नाम से बरसता लोरावा माँ विदाई के मोर नाम से सेवका के घरवा रहलू 9 दिन आराम से अरे सेवका के घरवा रहलू 9 दिन आराम से कहाँ पोता करे जामा विदाई के मोर नाम से बरसता नया नावा माँ विदाई के मोर नाम से कहीं से वह काई मैया राउरी धूम धाम से कहाँ पोता करे जामा विदाई के मोर नाम से। तो उम्मीद करतनी मीटर हुआ सबके बेहद पसंद आयल हुई। अगर ये गाना कर हुआ फुल लिखवावल चाहतनी चाहे एकर म्यूजिक बनवावल चाहतनी तो रुआ बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकतनी। डिस्क्रिप्शन में हमारा कॉन्टैक्ट नंबर बा व्हाट्सअप नंबर बा तो रुआ कॉल या व्हाट्सअप कर सकते रुआ का बिल्कुल उसी चार्ज पर फुल गाना मिल जाए। एक और बात रुआ सबसे कहल चाहब कि अगर हमारे गाँव में कोनो मिस्टेक होता तो भैया क्षमा चाहतनी ऐसे कि हम गायक ना है रुआ सबके खाली बता सकिले समझा सकिले। तो मिलता है नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना कुछ नया धुन कुछ नया कंपोजिशन लेकर। तब तक के लिए नमस्कार प्रणाम जय हिंद जय भारत जय भोजपुरी समाज हर हर महादेव जय माता दी।